कैसे करथस जी? ऐसे ही हालत दे भाई। ये आदमी हा डोंगरगढ़ जाथन ना रेंगत रेंगत, त आए के बाद जो स्थिति रथे ना, इसने इतना धीमा हो गया है। संगवारी हो, कलाकार मन ला तुमन हा दंदोर डरथो यार। देख बेचारा के स्थिति का हो, सुना सुना ये। अतका काबर नाचत हो रे? नाचे ल परथे गा, लोगन ला हंसाए बर कुछ करे ल घलो लगथे, देखाए बर, लेकिन लोगन समझे नहीं हमर दर्द पीरा। ये हमर कलाकार खेलन यादव जी और पूरा टीम हमर राग रंग रतनू फाग परिवार निकले रहिन। अउ सबो मंच में प्रायः प्रायः मांग घलो होथे कि एकाठन अउ, एकाठन अउ। वही एकाठन के चक्कर में इतना दंदोर डरथे। भयंकर दंदोरे ए साल, सबले ज्यादा ए साल दंदरे। गीत भी तो इसने बने हे कर्मा वाले धुन में। क्या रे भैया? चले आबे। चले आबे, चले आबे कहाथे, घेरी भेरी जाबे, जाबे कहा। तो ये स्थिति है संगवारी हो खेलन यादव के। कभू अइसन नहीं होत रहिसे, पहली बार। ले सूजी जी लगवा लेबे जी। चल मैं हम हूँ कार्यक्रम में निकलत बलदेव टोला। चल तो मोर कार्यक्रम में जाए के बेरा हो गए है।